सच बात नाय लुके सकत। परमेश्वर के होइ? प्रिय संघरियन नमस्कार। मैं अपने कोकरेन परमेश्वर के बारे में कुछ बात कहे जाइटू, कृपया ध्यान दे के सुनी। मनन के अपन विचार और सोच अनुसार ओइने बहुत चीज किन ईश्वर कहिए मन थई। ओइने सच परमेश्वर की नहीं चिन्हले कारण युगों से ये चीज किन पूछती आइटई। पवित्र बाइबल शास्त्र हमरन सच परमेश्वर के बारे में बताइट। वहाँ किल एक सच परमेश्वर होई। परमेश्वर सृष्टि से पहले अर्थात आदिकाल से नहीं वहाँ रही। वहाँ नहीं सक्कु चीज सृष्टि करनै। कोई फेन वहाँ के नाई बनैलस। न तो वहाँ के जन्म हुइल न तो वहाँ मुही। हर चीज कैसिक बनैना हो कह के परमेश्वर जनठै। वहाँ घाम जोनिया तारा और ई संसार में हुइल सक्कु चीज बनैने। हमरे सक्कु चीज किन सृष्टि करल परमेश्वर के नाई पूछ के वहाँ के बनायल चीज के नाई पूजे परठ। ई तो हमार भूल और मूर्खता हो। परमेश्वर के बनायल चीज किन पूजना तो वहाँ के अपमान करना हो। उहे कारण से हमरे और चीज किन नाई ई सक्कु चीज किन बनायल परमेश्वर किन पूजे परठ। काहे कि संसार में रहल चीज परमेश्वर नाई होई, उ तो आत्मा होई। आत्मा कैसिन रहत कैसिन देखाइठ कह के कोई फेन कल्पना नाई करे सकी। उहे कारण से मनई अपने ही हाथ से बनायल मूर्ति से परमेश्वर अस्ति आटे कह के दर्शा नहीं सकी। ई तो मनन के भ्रम किल हो। कुछ फेन आकृति और तस्वीर किन उकार वास्तविकता किन नाई दर्शाई सकी। परमेश्वर सक्कु चीज किन सदा दिन हेर्ती रठै, काहे कि वहाँ हमार जैसे नाई सुट्ठै। बिल्कुल अंधार ठाव में फेन वहाँ बढ़िया से देखे सकठै। हमार जन्म और मृत्यु बारे परमेश्वर किन सक्कु पता पावे। परमेश्वर हमार मन और हृदय में हुइल भावना और विचार किन फेर जनठै। हमरे कुछ फेन बात वहाँ से नहीं लुकाई सकब। वहाँ से हमरे कुछ चीज लुकाई खोजना चाहिए व्यर्थ के प्रयास किल हो। वहाँ सक्कु ठाव में उपस्थित हुई सकठै। उहे कारण से वहाँ किन भेटैन हमरे यहर ओहर दौरेक नहीं परी, काहे कि हमरन वहाँ चेह जोन ठाव में भेटाई सकी और हमार पुकार सुने सकी। परमेश्वर असल चीज किन प्यार करथै और खराब चीज किन घृणा करथै। वहाँ कब्बो फेन खराब काम नहीं करथै और खराब फेन नहीं बोलथै। परमेश्वर शुद्ध और पवित्र आटै। परमेश्वर सदा दिन पक्का और ठीक काम करथै। वहाँ नाई मजा और खराब काम कबो फेन नहीं करथै। मने जे वहाँ किन सफा और सच दिल से पुकारठ वहाँ उन्हन के पुकारा सुनठै, काहे कि वहाँ कृपालु आटै। वहाँ एक ठो बोलना ओ नेंगे नाई सकना मूर्ति जैसी नाई होई, तर वहाँ सच और शक्तिशाली आटै। सक्कु मनन परमेश्वर प्रेम करथै, चाहे नेपाली होई चाहे तिब्बती होई या चाहे भूटानी होई। सक्कु जात के और थर के मनैन परमेश्वर प्रेम करथै। छेत्री बाहुन नेवार राई लिम्बू मगर और सक्कु मनैन परमेश्वर नै बनैनै। वहाँ इस संसार के सृष्टिकर्ता और रक्षक फिर होई। उहे कारण से सक्कु जनहन बनुए परमेश्वर हमरन से दूर नहीं होई और हमरे वहाँ के वचन किन सुनेक परठ। वहाँ हमार काम किन देखती आटै और हमार आवश्यकता फिर जनती आटै। वहाँ हमार प्रार्थना सुनठै और ओकर जवाब फिर देठै और हमार मजा काम करल के फिर इनाम देठै। वहाँ नै यी संसार के मलिको हुइटै जो शक्तिशाली बाटै। हमरे वहाँ के जनता हुई जिन वहाँ वास्ता करथै। यह कारण से हमरे वहाँ के हुइटी। हमार कर्तव्य चाहिँ उहिन प्रेम करना हो, वहाँ के बात सुनना हो और वहाँ के आज्ञा मानना हो। परमेश्वर सकुन से शक्तिशाली आटै। वहाँ संसार के हरेक चीज ऊपर शासन करथै। यहाँ सम कि मनन के हृदय किन परिवर्तन करना शक्ति फिर वहाँ के साथ में बा। जीवन में कुछ फिर आशा नहीं हुल मनन फिर भी नया आशा और जीवन देहे सेक्न शक्ति और सामर्थ्य। केवल परमेश्वर में किल बा। मनैन मृत्यु और नरक मन से बचाई सकना शक्ति परमेश्वर में किल बा। यदि कोनो मनै वहाँ में सच भरोसा रखले बा कहले ऊ मनैन किहिन शैतान के दुष्ट बात और जोखिम से वहाँ बचैही। सक्कु मनैन जत्रा धेर असल हुइल वहाँ चाहठै और ऐसिन असलपन प्राप्त करे सकना शक्ति परमेश्वर नै हमरन देहठै। परमेश्वर नै मनैन अनन्त जीवन देहठै। सृष्टि ओ पतन। ढेर पहले ई पर्वतवा में रुखवा नहीं रहे, हैया कोनो जनावर फिर नहीं बैठे, लडिया में पानी नहीं बहे। परमेश्वर ई सक्कू चीज बनाई नहीं, ऊ जस्ते चाहनै वस्ते हैं बना देहनै। ऊ कहनै ओजरार हुई जा, ओजरार हुई गिल। तब जाके ऊ कहनै लडिया टलुआ हुई जा, ओ सुखा जमीन हुई जा, तब तुरंते ओस्ते हुई गिल। तब जाके ऊ कहनै हरियर घास रुखुआ बरिखुआ हुई जा, ओ ओस्ते ही हुई गिल। हवा फल फूल के रुखुआ साग सब्जी ओस्ते ढेर चीज बढ़ के हुई लागल। ओस्ते के परमेश्वर चिड़ै चुरुंगी और मछरी और जनावर फिर बनई नहीं। संसार में रहल सब चीज परमेश्वर के एक बोली से सृष्टि हुई। ऊ मनैया फिर बनई नहीं, मने शुरू में ऊ ठरो मनैया किल बनई नहीं, जेकर नाम आदम रहे। पाछे परमेश्वर आदम किन एकदम गहीर निद्रा में पर नहीं। जब आदम मस्त से निद्रा में रहे तब परमेश्वर ओकर पंजरी मन से एक ठो पंजरी निकाल के पहिल मेन्हरवा बनई नहीं। परमेश्वर ऊ मेन्हरवा आदम किहिन सहयोगी के रूप में देह नहीं। आदम उहिकन हवा कहल। तब परमेश्वर आदम हिन सब मेर के फल फूल रहल एक ठो बढ़िया ठाव में ढई नहीं। ऊ आदम हिन कहनै तै हैया रहल सब रुखोक फारा खाइ सकबे, मने बगियक बिच्चे में रहल रुखोक फारा नहीं खाइस। मने एक दिन शैतान सपुआक रूप में बगिया में आयल, ऊ हवा हिन कहल परमेश्वर नहीं खाइना कहले आटै, ऊ फल खैबो तो बढ़िया हुईठ। हवा शैतान के बात सुनल, ओ शैतान ठीके कहता कह के सोचल, ऊ भ्रम में पड़ल। हवा ऊ फारा खाइल, ओ आदम हिन खाइक टन देहल। ओ आदम फिर ई फल खाइल। तब वही बगिया में परमेश्वर की आवाज सुन नहीं, ओ वही डराएगी नहीं और लुक नहीं। परमेश्वर कहनै आदम तै कहाँ बाटे? आदम जवाब देहल प्रभु मैं तो हया लुकल बाटू, काकरे महीन तुहिन से देर लागता। परमेश्वर पूछनै मैं नाई खाई कहले रहूं तौन रुखोक फारा खैले? आदम जवाब देहल इहे मेन्हरो तो मिहिन ई फारा खाई देहल, ओ मैं खैनु। परमेश्वर हवा हिन कहनै तै मोर आज्ञा नाई मनले कारण मैं तोर सुटकेरी पीड़ा और धेर बढ़ा देम, ओ तै सदा अपन ठरोक अधीन में रहबे। ओ परमेश्वर आदम हिन कहनै तै मोर आज्ञा नाई मनले कारण जमीन तोरतन बढ़िया से उपजनी नाई दी, ऊ कांटा सिउडी उमारी तै बड़े कर्रा मेहनत करेक परी, ओ अंतिम में तै मुँह जीवे। ओ मैं तुहिन जिहिन से बनैनु उहे माटी में तै घूम के जीवे, तै मोर लग्गेक संघर्य नाई हुई सकबे, ओ ई तोर लाग दंड हो। तब जाके परमेश्वर आदम और हव्वा हिन उठाव से निकार देहनै। परमेश्वर वैन वठिर बैठना अनुमति नहीं देहनै, वै अपन तन उपजनी करेक तन जमीन खोजेक परलिन, वैन के जीवन कष्टकर हुई गिल। परमेश्वर फिर वैन से दूर हुई नहीं, वै अब हमरे मराठी कह के जान नहीं। संघरियन के हमरे फिर आदम और हव्वा जैसिन बाटी, हमरे फिर परमेश्वर के वचन उल्लंघन कैले बाटी। परमेश्वर हिन दुखी बनैना हमरन ठन ढेर बात बा, जेकर कारण हमरे सजाई के योग्य बाटी। आदम और हव्वा के सजाई हमरन के लाग फिर हो, मने परमेश्वर हमरन प्रेम करथै, ऊ हमरन बचाइक चाहत है। परमेश्वर अपन पुतवा येशू हिन। यी संसार में हमरन के लाग पठैनै। हमरन के लाग फिर से परमेश्वर के ठन जैना डगर तयार करना हमार अनाज्ञाकारिता के लाग ऊ हमरन तन मुनै, मने ऊ फिर से जीवित हुई नै। हमरे पैना परना डंडा ऊ भोग नै। अगर हमरे यीशु में विश्वास करब कहले से परमेश्वर हमरन स्वीकार करही। अपने परमेश्वर से बात करे सकबी। अपने सहायता के लाग यीशु हिन ई संसार में पठैलेक मा परमेश्वर हिन धन्यवाद देहे सकबी। नूह। परमेश्वर आदम और हब्बा किहिन अदन के बगैँचा से निकार देल पाछे वैन्हन के दुई छावा हुइनिन। आदम और हब्बा जैसिन वैन्हन के दुई छावा फेन परमेश्वर के आज्ञा पालन नाइ करनै। एक दिन दुई दादा भैयन के बीच में झगड़ा परल बेला में बरकौआ दादा भेवकिन मार देल। आदम और हब्बक और फिर छाई छावा रहें। पाछे जाके ये पृथ्वी में वैन्हन से नै धेरै मनै हुइनै। मने यी सब मनै बिल्कुल दुष्ट रहें। वैने एक अर्का के विरुद्ध में दुष्ट काम करें और परमेश्वर के आज्ञा उल्लंघन करें। परमेश्वर मनैन के विचार फेन भ्रष्ट हुइटी गैल देखनै। अस्ते के मनै बनैलेक में वहाँ किहिन ज्यादा दुख लागल। उहे कारण से वहाँ अपने सृष्टि करल मनै नष्ट करना फैसला करनै। वहाँ कहनै, मै सृष्टि करल मनैन अब मै यी पृथ्वी से सखाप पाड़ देम। अपने निश्चय करल बात वहाँ करे सकठै। यी हुइले से फेन वहाँ एक ठो मनैया रहे जिन से परमेश्वर खुशी रहें। ऊ मने एक नाव नुआ रहे। ऊ एक ठो धर्मी और परमेश्वर के आज्ञा पालन करुया मनैया रहे। ऊ मने एक स्वभाव उस समय में और मनन से फरक रहे। नुआ और से फरक रहे, काहे कि ऊ परमेश्वर में विश्वास राखे और ऊ परमेश्वर के आज्ञा पालन करे। परमेश्वर नुआ किन कहनै, मै मनैन नष्ट करे जाइटु, काहे कि उन्हन के कारण से नै यी संसार दुस्त्याइले भरलावै। निश्चय नै मै मनैन ओ यी संसार की नष्ट करे जाइटु। यह कारण से तै अपन लग एक ठो जहाज बना। मै यी संसार में हुल सक्कु प्राणीन नष्ट करेक लग एक ठो बरुवार जल प्रलय नानम। मने मै तुहिन ओ टोरिक परिवार किन सुरक्षित राखम। परमेश्वर नुआ किन कहनै, तै पृथ्वी में रहल सक्कु पशु पंछीन मन से भाले और पोथी करके एक एक जोरिया जहाज भीतर नान। नुआ परमेश्वर के कहल बाट में विश्वास करलस और परमेश्वर के देहल आज्ञा किन पालन करलस। तब जाके नुआ एक ठो बरुवार जहाज बनैलस। और अपन सक्कु परिवार किन जम्मा करके वैहन सकुन जहाज भीतर धरलस। तब जाके परमेश्वर पृथ्वी में रहल सक्कु पशु पंछी प्राणी मन से भाले और पोथी करके एक एक जोरिया किन जहाज भीतर ननलस। वैने सक्कु जाने जहाज भीतर आसेक लेक पाछे परमेश्वर जहाज के द्वार बंद कर देनै। और पानी परना शुरू करल। 40 दिनसम्म लगातार बिल्कुल भयंकर पानी पड़ती रहल। पृथ्वी में पानी बरगिलस और जहाज किन ऊपर ऊपर उठैलस। पानी लगातार परी नहीं रहल। परमेश्वर के बात में विश्वास नहीं रखना और वहाँ आज्ञा पालन नहीं करना सक्कु दुष्ट मनैन वहाँ नष्ट कर देने। आदम और हब्बा जैसिन परमेश्वर के आज्ञा पालन नहीं करले कोर से वहीने नष्ट हुई नहीं। परमेश्वर के कहल अनुसार पृथ्वी में पानी पानी हुई गिल रहे। नोआ और ओकर परिवार और जहाज में हुईल पशु पंछी प्राणी मन से और सक्कु मनै और जीव जन्तु उहे बरुवार जल प्रलय में डूब के नष्ट हुई गिले। परमेश्वर के कहल बाट में विश्वास करना और वहाँ के आज्ञा पालन करुए जतना के बचनै। 40 दिन के बाद पानी पर्न रुकलस और पृथ्वी के भुइया किहिन और एक वर्षसम्म पानीले छोपले रहल। उस समयसम्म नोआ और ओकर परिवार जहाज में नानल खाना खैटी रहले। पानी धीरे से सुकटी गेलस और जहाज एक ठो सुखाइल भूमि में जाके रुकल। नोआ र ओकर परिवार और संगे रहल पशु प्राणी किहिन परमेश्वर सुरक्षित रखले। वहीने सक्कू जाने जहाज से बाहर निकर्नै। परमेश्वर नुआ और ओकर परिवार के बचैले कोर से नुआ परमेश्वर प्रति बहुत धन्यवादी हुइलस। यी सच कथा बहुत वर्ष आगे घटले कोर से परमेश्वर आज फेन वस्ते आटै। परमेश्वर पाप और दुष्ट बात किन आज फेन घृणा करथै। जब मनै अपन मन में खराब विचार नन्ठै, उहे परमेश्वर के मन किन चोट पुगाइठ। परमेश्वर के आज्ञा पालन नहीं करुए जेकर फेन एक दिन न्याय हुई। परमेश्वर आज नुआ जैसिन हमन सकुन उहे न्याय से बाँचेक लग एक ठो उपाय ढेले आटै। यी निश्चित बा कि वहाँ के उहे उपाय किन अस्वीकार करुया हरेक के न्याय हुई। येशू हिन हेरी। प्रिय गोचाली, कृपया ध्यान रह के सुनी। मैं अपने हिन एक ठो अचम्म मेर के मने जट्टी खिस्सा सुनेम। ढेर समय आगे एक रात कुछ भेड़वे अपन भेड़िन के रेख देख करत हैं। अचानक बदरी में एकदम कर्रा उजरार हुइल। उहे समय में परमेश्वर के स्वर्गदूत देखा पर नहीं ओवन कह नहीं डराइक नहीं परी, मने खुशी हुई। मनैन के लागि एक ठो उद्धारकर्ता आज जन्म लाटै। ई देखल तोरैया हुकार जलम के चिन्ह हो, ऊ अब्बै डोरोमा बाटै। तब परमेश्वर के और स्वर्गदूत फिर एकै चोटमा परमेश्वर के प्रशंसा करती कहनै, इस संसार में शांति हुई। तब भेड़वे अपन भेड़िन छोड़ के बेतलेहम गांव में डगुरती गिनै। हवा वहीं परमेश्वर के छाव येशूहिन गयन के डोरो में फेला परनै। एक ठो कन्या गर्भ से हुकार जन्म हुइले देख के वहीं अचम्म में परनै। वहीं कहनै, जट्टी से उद्धार करता लाटै। जब येशू बरवार हुई नहीं, ऊ बढ़िया बढ़िया काम कैनै, बीमारी निको बनै नहीं, अंधरा मनैन देखना सकने बनै नहीं, हैया समकी मुअल मनैन फिर जीवा देहनै। एक चोट एक ठो आंधर मनैया डगरे किनार में बैठ के भीख मांगते है। हैया यहोर होर नेंगना मनैन से येशू इहे डगर आए कह के ऊ ठाह पाइल। तब ऊ चिल्ला के कहल, येशू येशू मिहिन दया करो, मिहिन दया करो। मने हुल मरहल मने उहिन चुप लाग कह के कहनै। मने येशू ऊ मनैया का आवाज हिन सुननै, वो कहनै, तुहिन का चाही? वो अंधरा मनैया कहल, मिहिन देखना सेखना बना देव प्रभु। तब येशू कहनै, तै विश्वास कैले कारण से तै देखे सकबे। तब वो अंधरा तुरंते देखे लागल। वो खुशी हुई ती येशू पाछे पाछे लागे लागल। ढेर मने येशू हिन पछे नहीं। वो अपन चेलन कहने की दुष्ट मनन के हाथ से वो मुँह ओ मुँह के तेसर दिन में वो जीवित हुई। मने हुकार चेलन के ई बात में विश्वास नहीं के नहीं। तब जाके एक रात दुष्ट मनन से हुकिन पकड़े लगई नहीं, हुकिन अदालत मनन नहीं और बड़े खराब मेर के हुकिन सोट पूछ नहीं। मनै येशू हिन खूब गिजुआई नहीं। सिपाही हुकिन कर्रा से मरनै और कटरा मने तो हुकिन ठुकने फे। ऊ कोनो पाप नहीं करले रहले से फेन ऊ एक ठो अपराधी जैसिन सजाय भोगनै। हाथ गोरेम किल्ला ठोक के हुकिन क्रूस में टांग देनै। तब अस्तही कष्ट से हुकिन मुए नहीं। सारा मनन के पाप के बोझ परमेश्वर पाप नहीं कैल यीशु के ऊपर धै देनै। हमार पाप के सजाय भोग के यीशु हमरन के सट्टा में मुँह नहीं। अपन रगत बहाके ऊ हमार सक्कु पापके मूल्य तिर देहनै। मने सुन्नी गोचाली तीसर दिनमा येशू मुके जी उठनै। धेर मनै हुकिन देखनै, हुकार संगे खाना फे खैनै। 40 दिन पर से येशू जितके स्वर्गमा गिनै। उहे मारे गोचाली हुक्रे येशू के लिए संसार के उद्धारकर्ता हुई। कन्या कोख से जलम, अपन पाप नाइ कैल जीवन और क्रूस के अपन मृत्यु से नै येशू ई बात किन प्रमाणित कै देहनै। अपन जी उठना से ऊ बरवार प्रमाण देहनै। बड़े बड़े धार्मिक गुरु आज फे अपन मरघट्टी में बाटै, मने येशू हिन मृत्यु फे अपन बस में नाइ राखे सकल, काकरे ऊ तो परमेश्वर होए। अपन पवित्र आत्मा से नै येशू आज ई संसार में फिर बाटै। येशू अपने हिन बचाई सकी। आज नै अपन पाप से घूमी, अपन एक्कै ठो उद्धारकर्ता कह येशू हिन पुकारी। ऊ अपने हिन सक्कु पाप से शुद्ध बनाई है। अपने हिन मदद करेक्टन हुकार पवित्र आत्मा अपने हृदय में है। वो अपने हिन लोभ, पाप और डर से बचना शक्ति दी है। अपने मुंह काले से यीशु अपने हिन सुरक्षा साथ स्वर्ग में ले जे हैं। परमेश्वर के डर मानी। ओहो धने दादा, आज तो मुर्गा काटा थी। घर में कुछ खास बा का? का विशेष रही भैया, भुटुआ के कारण मोरिक छोटकवा छावा बीमार पड़ला होई। भुटुआ किन खुशी पारम तो मोरिक छावा चिक्कन हुई कहना आस से ई करिया मुर्गा चढ़ाई टूटो। मने दादा कब समय सिक चली? अभिन तो छोटकी छावकला करिया मुर्गा चढ़ाईती आती, काल फे घरे औरे मने बिरामी हुई। पालई पाला कौचा कौचा चढ़ाइबो, ऐसी साध्य हुई का? का करना हो भेवा, और कुछ उपाय फिर तो नहीं हो। का अपने हिन ठाह नहीं हो? एक जने बाटे नहीं जेकर शक्ति सब मेर के भुटुआ परेटन और दुष्टात्मन से ढेर शक्तिशाली बा। ऊ एकदम भलाई कहना और दयालु बाटे। उहे नहीं बदरी दिन जोनिहा टोरैया और ई संसार में रहल हर चीज बनै नहीं। सब रुखो बरिखो जनावर मनैन ओस्ते के स्वर्ग दूतन फेर उहे नहीं बनै नहीं। ऊ परमेश्वर हैं। मने भैया ये भुटुआ नहीं मनबो कहले से तो मिन मार धरी जे। गांव घर में कई जन ले जा सकने ने। अगर हमरे परमेश्वर लिंग जाप कहले से ई दुष्टात्मन हमरन कोनो नुकसान नहीं पुगे हैं। उहे मारे हमरे खाली परमेश्वर के की आज्ञा माने परत। मने भैया परमेश्वर तो बहुत दूर आटे जे, और वहाँ मुरिक अब्बेक समस्या तो कुछ नहीं जनले हुई जे। मने दुष्ट आत्मा होकरे और वहन के रजुआ शैतान तो सदा दिन हमारे आगे पाछे रठाई। दादा यो ऐसिन बात नहीं हो। परमेश्वर हमरन से दूर नहीं होए। परमेश्वर तो जौन फेर ठाउँ में उपस्थित हुई सकी। ऊ अभिन फे यह ठाउँ बाटै। अपने सब दुख कष्ट डर और पाप के बारे में सक्कु चीज ठाँ बा। तबै मारे तो ऊ अपन पुटुआ ई संसार में पठै हुकार नाउँ यीशु ख्रिस्ट हो। ऊ मनैया हो कि संसार में नै ओ हमरन जैसिन भूख प्यास दुख कष्ट का अनुभव कै नहीं। ऊ कोनो फेर पाप नहीं करले से फेन ऊ हमरन जैसिन दुख कष्ट का अनुभव कै नहीं। मनै हुकिन परमेश्वर के छाव हो कह के नहीं विश्वास कै नहीं। उहे मारे ऊ ढेर कष्ट दुख सहनै ओ अंतिम में सब मनन के पाप के लाग मुँह नहीं। ऊ अपने पाप के लाग फिर मुँह नहीं। जब यीशु मुअल रहे ऊ बेला शैतान यीशु हिन हरा देनु कह के सोचले रहे। मने 3 दिन पर से यीशु मृत्यु से फिर जी के उठने और शैतान ओकर सक्कु दुष्ट आत्मन के ऊपर विजय हुने। शैतान ओकर दुष्ट आत्मन से यीशु ढेर शक्तिशाली बाटे। यीशु ढेर शक्तिशाली हुईले कोर से हमरे वैसिन दुष्ट आत्मन से डरे ना हमरन के बरवार गलती हो। यह मारे हमरे यीशु हिन किल पूजे परत। परमेश्वर दयालु अटै कह के तो कहलो, तब तो हमरे वहाँ से नहीं डरे के परी ना। परमेश्वर दयालु बाटे कह के सत्य हो। मने ये बात फिर सत्य हो कि शैतान के दुष्ट काम के विरोध में परमेश्वर एकदम कर रिसैठ हैं। पापी स्वभाव के विरोध में परमेश्वर रिसैठ हैं। झूठ बोलना, चोरना, रिसैना, घमण्ड कैना, लोभ कैना औरहिन मुअैना और अस्ते खराब बात हुँखिन नाइ मन परत। मनै जौन अपन खराब कामहिन नाइ छोड्थैं, वैं नरकके आगीक ज्वालामा अपन पापके दण्ड पैथैं। ओस्ते के परमेश्वर एक दिन सक्कु दुष्ट आत्मन नर्गमा बेगा दिहिं। जे जे ऐसिन दुष्ट आत्मन पूजथैं, वैं फेर दुष्ट आत्मन संगे नर्गमा जहिं। अगर हमरे परमेश्वर के छावा यीशुहिन नाइ ग्रहण करब तो परमेश्वर हमरन फे नर्गमा बेगा दिहिं। नरक? नरक कहले का हो भैया? नर्ग कहना आगिक डन्कल भट्ठी हो, जहाँ रोज दिन पीरा किल रहत। ऊ ठाउँमा पुग के कोनो फे मनै ऊ ठाउँमन से घुम के नाइ सकही। अरे, बड़ा डर लाग्न मेरा एक बात बाटो। तब तो हमरे परमेश्वर के डर मानब कहले से कैसिन मेरा एक जीवन जिएक परी हो भैया? नरक से बाँचेक ला कौचो करेक परी खै? नाइ डेराइक परी दादू, मै तुहिन बुझैम नि। परमेश्वर के डर मानना हुकार आज्ञा पालन कैना हो। हुकार आज्ञा पालन कैना शैतान के डगरे मनेंगे छोड़ देना हो। शैतान के तरफ से आइल सब मेर के पाप, लोभ, लालच, खराब विचार और सब बात किन छोड़ के हुकार ऊपर नै जत्ती सुन भरोसा करेक परत। तब जाके ऊ हमरन हमरन के जीवन में आगे आगे नंगई ही। अरे, परमेश्वर के डर मानना तो बड़ा मजा बा। आखिर हमारे भलाई के लग तो होना कि कैसिन? परमेश्वर के डर मनबो कहले से तो शैतान के डर फिर हेरा के जात ना कि कैसिन भैया? ठीके कहली दादू अपने। मैं फिर तो पहले भूतो पर्यटन से एकदम डराऊं। मने एक दिन मैं सक्कू अपन भरोसा यीशु ख्रीष्ट में ढाई के उहिन ग्रहण कैनु। तब जाके ऊ मोर सक्कू पाप क्षमा कै देहनै। मैं दुष्ट काम कैना छोड़ देहनु। तब जाके भुट्टो पर्यटक डर फे हेरा गिल। रोज दिन परमेश्वर महिन का कठै, मैं उहे बात करेक चाहत हूँ। मोर कोनो काम से यीशु बेखुशी हुई कह के किल डर रहत मिहिन। ऊ मिहिन बड़े कर प्यार करथैं और मैं फिर हूँ किन प्यार करत हूँ। का अपने हूँ किन मुक्तिदाता कह के ग्रहण करे सेकबी दादू? हुई जाइ भैया, चाहटु मै परमेश्वर किन अपन मुक्तिदाता कह के आज ही ग्रहण करम और सच परमेश्वर के बारे में हमार परिवार किन फिर बताइम। वैने सक्कु जाने फेन शैतान के डर से छुटकारा पाके सच परमेश्वर के डर माने परल जे ना भैया। अब मैं तो परमेश्वर में नहीं विश्वास करम और वहाँ के डगरा में नेंगम। भैया, आज तू तो मुरी बड़ा भयंकर गुण लगा देलो। भुटवन से फिर शक्तिशाली सच परमेश्वर के बात बता देली और ढेर बरस आगे के समस्या और भुटुअक डर से छुटकारा पैना उपाय बता देली। ओकर लग अपने किन बहुत बहुत धन्यवाद भैया। गेरासेनस। हैया यीशुक जीवनमा आधारित एक ठो जत्तिक घटना उल्लेख बा। यी यीशुक जीवनमा हुइले एक ठो जत्तिक घटना हो। यीशु और हुकार चेलन के एक ठो छुटी-मुटी लाउमा गेरासेनस कहना प्रांतमा गिनै। यीशु लाउ मन से उतरे बाजी भूत आत्मा लागल एक ठो मनैया हुखिन देखल। ऊ मनैया घरेम नाइ बैठे, मने मनैन जरैना ठाउँलिङ बैठे। ऊ कोनो कपड़ा फे नाइ लगाई। ओ एकदमै जंगली रहे। गाउँक मनै ओकर थन जाइक डेराई। कुछ मनै ओकर हाथ हो गोरेम सिकरी से बांध के धरे कोशिश कैले रहे, मने ऊ हिन टूर दे। कोई फेर उहिन नाइ पकड़े सके। दिन रात रोज दिन ऊ डरलकटिक आवाज निकाल के रोए, पथरा से अपने हिन पीटे और काटे। ऊ मनैया शैतान ओ भुटुआ से चलाइल रहे। यीशु ऊ मनैया हिन सहायता करे नहीं। जब ऊ मनैया यीशु हिन दूर से आए देखल, तब ऊ दौड़ते गइल। वो यीशु के आगे ठेहुन टेके घोपटो हो गिल। यीशु ऊ मनैया के मरहल भूतात्मा निकारे बाजी ऊ भूतात्मन के बड़े बड़वार शोर से चिल्लई नहीं, तू हमरन का करे लगलो? हमरे तुहिन चिन्ठी, तू यीशु परमेश्वर के छावा हुई तो हमरन अब ही दंड ठाउँ में नहीं पठाऊ कह के परमेश्वर के खातिर प्रतिज्ञा करो। यीशु भूतात्मा हिन पूछने, तोर नाव का हो? ऊ जवाब देहल, फौज। जेकर अर्थ हो ढेर। तब जाके यीशु सक्कु भूतात्मन उ मनैयक मन से निकर के जाइकटन आज्ञा देहनै। वहीं लग्गे हुइल बड़े बड़ो और सुरिन के बगल में गिलै। सूरी तुरन्ते डम्मरोम गइनै ओ तलाव में कूद के बुर गिनै ओ मुँह गिनै। तब उ मनैया यीशु से बैठ के बात बतवाए लागल। उ लुगरा लगायल ओ ओकर विचार बढ़िया बिल गाए। तब जाके यीशु जाइकटन लाव में गिनै। उ मनैया यीशु से अनुरोध कैल, महिन फे अपने के संगे आई देव। मने यीशु अनुमति नहीं देहनै। यीशु कहनै, तै घूम के अपन मनैन ठन जा, परमेश्वर तोरिक टन का कह देहने उ मनैन ठन बता, उ तोरिक ऊपर कतरा दया देखैने कह के बता। उ मनैया अपन गांव में घूमल, हवा 10 ठो गांव रहे। ओ उ मनैया सकहुन यीशु ओकर तन का कहने कह के सब बताइल। मनै ध्यान दे के सुननै और बड़े अचम्म हुइनै। हमार देश में फेर ढेर दुष्ट आत्मा बाटै। शैतान एक बिखार सांपवा जैसन हो, जे अपने हिन हानि पुर्याइकटन मौका छोप के बैठल रहत। यीशु शैतान करना चाहल बाट हिन नष्ट करेक लाग इस संसार में ही नहीं। तबुन फे इस संसार में ढेर दुष्ट आत्मा बाटै। मने यीशु वैन से नहीं डरैत हैं। यीशु शक्तिशाली बाटै। शैतान के काम से हमरन स्वतंत्र करे उ है नहीं। यीशु के होए के ई दुष्ट आत्मा फे चिन्हथै ओ वही यीशु से डरैत हैं। वही जनथै कि यीशु वही नाश कर दिहे। शैतान ओ ओकर सहयोगी यीशु से डरैत हैं। अपने शैतान और दुष्टात्मक डगर ही छोड़ेक पड़त। ओकर तन यीशु से सहायता मांगी। यीशु शैतान ओ ओकर काम हिन विफल बनै हैं। प्रार्थना करबी, अपने पाप हटाइक तन यीशु से बात करबी। अपने हिन शैतान से बचाइक तन हुकार थन शक्ति बा। उ अपने हिन अपन छाव और छाई बने हैं। अगर अपने हुकार ऊपर विश्वास रखबी कहले से उ अपने हिन कबो नहीं छोड़े हैं। सच परमेश्वर। संगरियो, आज मैं अपने खुकरिन एक सच परमेश्वर के बारे में बताई जाइटू। कृपा करके ध्यान दे के सुनी। पवित्र बाइबल शास्त्र में लेखल बा, आदि में वचन रहे और वचन परमेश्वर रहे। सृष्टि के सब चीज वहाँ नहीं बनाई नहीं। उहे कारण से सब थोक बनुया सृष्टिकर्ता किन हमरे पूजा आराधना भक्ति भजन और सेवा करुया परमेश्वर होई। हमरे अपन हाथ से बनायल मूर्ति देवी देवता की नाई हो, मने हमरन बनुया परमेश्वर किन पूजेक परठ। पवित्र बाइबल शास्त्र में लेखल बा, उहे परमेश्वर शरीर के रूप लैके संसार में ऐनै। ऊ यीशु ख्रिस्ट होई। यीशु ख्रिस्ट 5 रोटी और 2 मच्छी से 5000 मनैन खवैनै। वहाँ आँखी नाइ देखुए मनैन देखे सेक्ना बनाइनै, नाइ नेंगे सेकुए मनैन नेंग्न शक्ति देहनै, सुने नाइ सेकुए मनैन सुन्न शक्ति देहनै, और मरल मनैन जीवित पार के अपन किन परमेश्वर साबित करनै। जे यीशु किन अपन प्रभु और मुक्तिदाता कहिए अपन हृदय में ग्रहण करी, वैनहन वहाँ परमेश्वर के संतान हुइन हक देथै। हक पाइक लग छाई छावा हुइक परठ, छाई छावा हुइक लग जन्मेक परठ, और जन्मेक लग बाबा चाहठ। संसार में अपन भाग पैना हो कहले से कोनो परिवार में जन्म लैके छाई छावा हुइक परठ। छाई छावा नाइ हुइलसम इस संसार में भाग पैना हक नाइ होना। यीशु किन अपने अपन हृदय में प्रभु और मुक्तिदाता कही के ग्रहण नाइ करले हुई कहले से अपने परमेश्वर के परिवार में नाइ जन्मल हुइल। नाइ जन्मसम छाई छावा हुइ नाइ सकबी। छाई छावा नाइ रहलसम परमेश्वर के राज्य देखना हक फिर नाइ रही। का नाइ जन्मल छाई छावा देखलाटी? बिना जन्म छाई छावा हुई से किटो? का अपने घर में मै मजा काम करती किल मै अपने छाई छावा हुई से कम? मजा काम से कि जन्म सिद्ध अधिकार से छाई छावा हुई। मजा काम से मजा दास और नोकर हुई सिकठ, मने छाई छाव हुई नहीं सिकठ। छाई छाव हुई न बात काम से नहीं हो, मने जन्म लैके हो। परमेश्वर के संतान हुईक लग यीशु ख्रिस्ट किन प्रभु और मुक्तिदाता कह के ग्रहण करेक परठ। संगरे ओकरे मने काहे तीर्थ जैसे मुक्ति पाएक लग नहीं हो का? मुक्ति देहु या नाइ हुइलसम कैसिक मुक्ति पैबी? काहे मने मंदिर जैठै? परमेश्वर किन भेटे हो दर्शन करे नाइ हो र? पवित्र बाइबल शास्त्र कहठ, अपने शरीर परमेश्वर के मंदिर हो। जब मनै यीशु किन ग्रहण करथै, तब उन्हन के अपन शरीर नै तीर्थ ठाउँ और मंदिर जैसिन हुइठ। जब कोनो मनै अपन शरीर किहिन तीर्थ ठाउँ व मंदिर जैसिन हुइल और परमेश्वर अपने वहाँ बास करल पैठै कहले से का करे उहिन तीर्थ ठाउँ व मंदिर में जाइक परल? आज मनैन के जीवन में, घर परिवार में का करे शांति नहीं हो? का करे ये हो कि उन्हन के जीवन में शांतिदाता यीशु नहीं होई। शांतिदाता बिना कहाँ शांति मिली? मुक्तिदाता बिना कहाँ मुक्ति मिली? यीशु बिना शांति और मुक्ति पैना संभव नहीं हो। जैसिक रात के अंधार हिन सूर्य उजरार दिन में बदल रहठ और अंधार भाग के चल जाइठ और सारा सृष्टि अंधार के डर से छुटकारा पाइठ, ओस्ते के यीशु संसार के उजरार हुइटै। अपने जीवन में यीशु प्रवेश करही, तब दुखाई के बदले आराम, कष्ट के बदला छुटकारा, अशांति के बदला शांति, अंधार के बदला उजरार और निराशपन के बदला आशा आइठ। यी सब चीज पाइक लग यीशु संग ऐसी के प्रार्थना करी। हे प्रभु यीशु, मैं मन से, वचन से, काम से और सोच विचार से पाप कर ल्याटू। मोरिक यी सक्कु पाप किन क्षमा कर देऊ और मोरिक हृदय में अपने आई। अस्ते प्रार्थना अपने हृदय से करबी, तब अपने जीवन में एक ठो नया काम शुरू हुई, जोन काम परमेश्वर स्वयं अपने अपने जीवन में करी। येशूक मृत्यु। का जट्टी से येशू ख्रिस्ट मु नै हुकार मृत्यु खिसा जट्टी हो, यमन कोनो शंका नै हो। येशू ऐना से ढेर वर्ष पहले यशायाह अगम वक्ता हुकार बारे में ऐसिन कहले रहे, ऊ अपन मरघटी दुष्टन संगे बनैलाटे। खासमा येशू मनैन के हाथ से मुनै, मने यही उद्देश्य लाग परमेश्वर हुकिन पठैले रहे, मनैन के पाप के ज्याला टिरेक ऊ यी संसारमा ही नहीं। जे जतरा यी बात में विश्वास करथै, वो अपन पाप से घूमथै, वह अपन पाप के मूल्य अपने ही चुकाइक नहीं पड़ी। पापै नहीं रहल कोई हमार बदली में मरल कहले से हमरे उद्धार पाई सेकब कह के परमेश्वर हमरन कठै। ऐसी किल हमार पाप के जाला टीरठ, हमरे हमार पाप के जाला टीरे नहीं सेकब, कारण हमरे पाप कैले बाटी। यीशु ख्रिस्ट के लिए कैठो बाटै जे पाप नहीं कैले होए, पाप के जाला टीरे सेकना उहे किलवाटै। ऊ हमार पाप के ऋण ले नहीं, वो अपन मौत से चुकै नहीं, वो अपन जीवन से हमार पाप सट नहीं। हुकार मृत्यु कैसे हुइल तो अब हमरे इस संबंध में सुने जाती। उस समय में पिलाटस नाव कहना शहर के एक ठो बरवार मनैया रहे और मने यीशु पकड़ाओ कहीं नहीं और पिलाटस कहानन नहीं। पिलाटस यीशु से प्रश्न करल और निर्णय करल, मई मनैयक में कोनो दोष नहीं भेटैत हूँ, मई मने हिन सजाय देम और छोड़ देम। मने भीड़ के अगुआ मने कहने ढेर मने हिन पछ्याइटै, तू हिन जस्ते छोड़ देबो कहले से तू रजोक संघरिया नहीं हुई। जब पिलाटास ई सुनल तब रजो रिसाई की कह के ऊ डराइल। उहे मारे ऊ कहल, उहिन तुहरे अपन संगे ले जाओ निर्णय करो, काकरे मैं ओकर में कोनो दोष नहीं पाइठ हूँ। तब पिलाटास अपन हाथ धोयल और कहल, ओकर मौत के लाग मैं दोषी नहीं हूँ। वह यीशु हिन अदालत से लगी नहीं और कोर्रा लगाई नहीं। यीशु कुछ नहीं बोलने। वहीं येशू हिन बड़े बरर कठवा क्रूस बोका के हुकिन मारेक टन लैगिनै। सकू मनै येशू हिन पछ्याइनै। का ऊ अपने हिन दुश्मनन से बचाए नाइ सकतै का? जरूर से सकतै। मने हुकार बारे में लिखल भविष्यवाणी हुकिन ठाहर रहे। ऊ मोर परजक पाप के लाग मर जाई। वहीं येशू हाथ फैलाइक लगा के क्रूस में कांटी ठोकनै। तब जाके वहीं क्रूस ठाढ़ बनैनै। हाथेम गोरेम कांटी ठोकल यीशु क्रूस में टंग गिनै। हुकार शरीर भर पिटाइक चोट के कारण खून बहती रहे। ऊ ऐसी कहनै, हे बाबा, एन क्षमा कई देव, ये का करते कह के एन ठाह नहीं हो। ऊ अपन बाबा से दुश्मनन के लाग क्षमा मांग देनै। जब यीशु मुनै सारा राज्य अंधार हो गिल। हुआ भूचाल गिल, ढेर मुअल मनै जी गिनै ओ शहर में गिनै। यीशुक दुश्मनै सोचनै वहीं यीशु हिन जीतनै कारण ऊ हिन मरनै। हुकार शरीर हिन मरघट्टी में ढैनै। बड़े बड़र पत्थर से मरघट्टी मुंह बंद कई देनै। जे हुकिन क्रूस में टंगले रहे वहीं मरघट्टी घर के ख्याल करेक टन सैनिक ढैनै। यीशु हिन ठाहा रहे कि परमेश्वर हुकिन मरेक चाहत है ताकि हमार दंड ऊ लेहे सकै। यीशु कहनै, मोर में मै जीवन गुमैना और फिर लेहे सकना शक्ति बा। यीशु मरल के मरल नहीं रहनै। हुकार में पाप नहीं रहे। मौत यीशु किन बांधे नहीं सकल। यीशु मूलेक 3 दिन में परमेश्वर यीशु हिन मरघट्टी घर से जीवित बनैनै। ढेर मनै यीशु हिन जीवित हुल देखनै। एकैचोट 500 जाने मनै यीशु हिन एकैचोट में देखनै। ऊ आत्मा में रहे। हुकार चेलन मन से थोमा नाव हुइल मनैया प्रभु यीशु जट्टी सुन जीवित हुई गिलाटै कह के बात में विश्वास नहीं कैल। एक रात यीशु वहीं ठनैनै ओ थोमा किहिन कहनै, तोर अंगुरी मोर हाथ में रहल फोंग में नान, जहाँ वहीं मिहिन कांटी ठोकले रहे। शंका नहीं कर, मने विश्वास कर। यीशु जीवित हुई से के 40 दिन सम संसार में रहने। यीशु अपन चेलन संगे बैठने ओ खैने। यीशु वैन ये आज्ञा देने, जाओ ओ सक्कू मनेन तुहरे जा जा देखलो ऊ कहो। वैन यीशु कहने, वहीं अपन पाप से घूमेक परल ओ मोर मृत्यु वैन के लाग हो के स्वीकार करेक परी। तब जाके वहीं यीशु हिन पृथ्वी मन से उठाइत परमेश्वर के ठन जाए देखने। शुरू से नहीं परमेश्वर एक दिन मुक्तिदाता ही ओ ऊ मनैन वैन के पाप से बचै ही कह के प्रतिज्ञा कैल रहे। अब्बे ऊ आइल बाटै मने ढेर मने उनकी नहीं चिन्नै। काकरे ऊ एक ठो राजा जैसिन बन के नहीं नहीं। हुकिन मन न ओ पछे न मनैया अभिन खुशी बा। हुकार थनै न कोनो मनैन यीशु नहीं छोड़थै। प्रार्थना करी वो अपने हिन मानेक टन यीशु हिन कही, अगर अपने उहिन पुकर भी कहले से ऊ सुनही। यीशु रोज दिन जीवित आटै। परमेश्वर पवित्र बाइबल शास्त्र में कहले बाटै ऊ मरघट्टी घर में नहीं नाश नहीं हुई ही। यीशु मौत से जी उठनै ओ पाछे स्वर्ग में लै गिलाटै। कोनो दिन संसार हिन न्याय करेक टन ऊ स्वर्ग से घूमही। पवित्र बाइबल शास्त्र कहत कि परमेश्वर यीशु हिन अंतिम दिन के लाग न्यायकर्ता बनैले बाटै। अगर अपने अब्बही हुकिन इनकार करबो कहले से ऊ फिर अपने ही इनकार करही। अब्बे अपने अपन पाप से घूम के हुकिन स्वीकार कर भी कहले से ऊ अपने पाप किन लेहे सके। जब अपने मुंह भी कहले से ऊ अपने हिन अपन संगे अनंत के जीवन में ले जही। हुकार में अब्बही नहीं विश्वास करी। येशूक लग जी। येशूक लग जी कहले का हो? मैं एक ठो प्रश्न पूछटू। का अपने क्रिश्चियन हुइटी? सायद अपने कहटी, हजुर हाँ, हमरे सक्कु जाने। जब कोनो मनै यीशु किन अपन प्रभु और मुक्तिदाता कहिके ग्रहण करेक लग अपन हृदय खोली खले से ओकर जीवन में बहुत मजा काम हुई। ओकर सक्कु पाप क्षमा हुई जाई, पवित्र आत्मा ओकर भीतर आई जाई और उहिकन असल बनेक लग सहायता करही। ऊ परमेश्वर के छाई छावा हुई जाई, परमेश्वर ओकर बाबा हुइटै और उहिन सहायता और वास्ता करही। हमरे बीमारी में हुई या दुख में हुई, हमरे सदा दिन परमेश्वर किन प्रेम और भरोसा करेक परठ। परमेश्वर हर बखत हमार संग आटै, हमरन प्रेम करती रठै। हमार में आई परल सब चीज के लग हमरे परमेश्वर किन धन्यवाद देख परठ, का करे कि परमेश्वर किन पता बा कि हमार लग ई सब चीज असल हुई। उहे कर्र बात हमरन धीरजी ओ दयालु हुई सिखाइठ। यीशु किन मरल से जीवित पार के परमेश्वर अपन शक्ति देखै नहीं, वहाँ के उहे शक्ति से हमरन सहायता करे चाहतै और मजा काम करेक लग परमेश्वर हमरन सहायता करही। शैतान नए मजा काम करेक लगैना प्रयास करल पर फेन यीशु हमरन मजा काम करेक लग सहायता करथै। हमरे वहाँ के संतान हुई कह के हमरे हमार जीवन से देखाइक परठ। हमरन वहाँ नयाँ मनै जैसिन बनैले आटै, जेकर कारण हमरन वहाँ के सही मार्ग में पछेन सहायता मिलला। यीशु किन हमार लग मरेक पठाइल पर फेन वहाँ हमार प्रति अपन प्रेम देखैले आटै। हमार हृदय में हुइल वहाँ के आत्मा हम हन वहाँ के प्रेम दे सकी। उहे कारण से हमार प्रति दया नाइ हुइल मनैन फेर हमरे प्रेम करे सेकब। परमेश्वर हमन यी सक्कु बात में वहाँ जैसिन हुइन चाहठै। वहाँ बाइबल में ऐसी कहठै, अपन शत्रु किन प्रेम करो और अपन किन खराब करुया मनैन भलाई करो। यदि हमरे ऐसिन करब कहले से हमरे सच परमेश्वर के संतान हुई कह के मनै हुक्रे देखी, काहे कि हमार हृदय में परमेश्वर के प्रेम बावई और वही फिर यीशु किन पच्छे न चाहना करही। परमेश्वर के वचन पालन करना हमार लाग बहुत ज्यादा महत्वपूर्ण बा। उहे कारण से वहाँ हमरन का कहीं कहना जन्ना आवश्यक बा। हमरे वहाँ के वचन बाइबल से सीखना जरूरी बा और ओकर बारे में विचार करेक परठ। हर दिन हमरे वहाँ से बात करेक लग समय निकारेक परठ। ई तरीका से हमरे वहाँ किन सच रूप में चिन्हे सेकब और वहाँ में बढ़े सेकब। परमेश्वर अपन छाई छावन बालक जैसिन हुइल नहीं चाहठै, मने वहाँ में बलगर हुइल चाहठै, ताकि वहीने और जनन सहायता करे सकै। परमेश्वर से बात करेक लग ऐसिन धेरै बाट बावै। हमार पाप के लग मरेक लग यीशु ख्रिस्ट देल के में हमरे परमेश्वर प्रति धन्यवादी हुई परठ। जब यीशु ई करनै, वहाँ शैतान किन हरा के सकुन के पाप के मोल तीर देनै। जे जे वहाँ के ऊपर विश्वास करी, वहीने अनंत जीवन प्राप्त करही। जब शैतान हमन नाय मजा काम करा के परीक्षा में पारे आइट, तब हमरे यीशु के रगत से वहीन इनकार करेक परठ। जब हमरे ई करब, ऊ हमन छोड़ के भाग जाई। यदि कोनो समय अपने परमेश्वर के आज्ञा नाय मनबी कहले से अपने ज्यादा दुखी बनबी, मने निराश नहीं हुई। अपन गलती क्षमा पाइक लग परमेश्वर किन जल्दी कही और अपन हृदय किन सफा बनाइक लग वहाँ में भरोसा करी। शैतान के परीक्षा में नहीं परेक लग वहाँ से सहायता मांगी। अवश्य फिर परमेश्वर अपने किन विजय जीवन दिही। ठीक डगर छानेक पर्ना। एकजना मनैया लरियामा अपन गाउँ छोड़ के एक ठो लावा गाउँमा जाइत रहे। कच्ची डगर जैती जैती डगरमा रात परगिल ओ चारो लिंग अंधार रहे। जब ऊ मनैया चौफेरोमा आइगिल, तब कौन डगर जीना हो कहिए ऊ अलमलाई गिल। अंतिममा ऊ एक ठो डगर छानल। तनिक दूर नाइ पुगते ही लरियाक पहिया खटहम अटकलेक ओर से गोरू लरिया टाने नाइ सकल। ऊ मनैया चिल्लैती गोरू हिन पिटे लागल। गोरू पिटाइक कारण ओ लरिया गरु हिले ओर से उहे नाइ मजा डगरेम गिर गिल। अंधार के कारण से गोरू फे केहोर जैन हो कह के डगर नहीं चिन्हे सकने। वस्ते उ लर्हेनो हिन फे मै केहोर जाइटु कहिके ठा नाइ रहे। अपन गाउँ छोड़के औरे बढिया गाउँमा बैठना उद्देश्यसे उ नेंगल रहे, काकरे ओकर गाउँमा ढेर रोग बिमार लगना वस्ते मनै एक औरेसे लडाई झगडा कैना उहेमारे उ गाउँमा उहिन बैठना नाइ मन रहिस। उ डगर के अन्तिममा उ एक ठो बढिया ठाउँमा पुगी कहिके सोचले रहे। बीच डगरमा कोनो मेरके चोर डाँका नाइ मिलही कहिके आशा कैले रहे। ओकर सफर सहजे रही कहिके, ठिक ठाउँमा पुगके ओराइ कहिके उ कल्पना कैले रहे। वस्ते हमरे फेर अपन जीवनके डगरमे नेंगती आटी, मने का हमरन ठाहा बा हमरे कहाँ जाइटी कहिके। हमरे इहे लरहिया चलुइया जैसन हुआटी, जे कौन डगर बढ़िया बा कहिके ठा नाइ पाइटी डगरेम नेंगटे है। जब हमरे एक चोट अपन जीवन के सफर पूरा करे सेकब तो तब उ सफर में हमरे फिर घूमे नहीं सेकब। जीवन के डगरेम ढेर मेर के पाप और दुख कष्ट फेला परठ, जौन बाट हमरन धोखा देना प्रयास करठ। यह मारे हमरे गलत डगर चुने पुगठी। का सब डगर परमेश्वर के ठन नहीं पुगाइठ कह के कोई कोई कठै, मने नहीं हो। ढेर डगर हमरन पाप और नर्ग लिंग डोरियाइठ। नर्ग चाहिँ शैतान के ठाउँ हो, जहाँ मनै सदा दिन के लाग परमेश्वर से छुटा के हुआ ढरथे। नरक से छुटकारा पैना कोनो डगर नहीं हो। परमेश्वर के ठन पुगना एक ठो किल डगर बा, जौन डगर मनै अपन प्रयास से नहीं बनाई सकी है, उ यीशु ख्रिस्ट हैं। अगर अपने परमेश्वर के ठन पुगबी कहले से अपने यीशु ख्रिस्ट में रह के जाइक पड़ी, नहीं तो परमेश्वर के ठन पुगना और कोनो डगर उपाय नहीं हो। एकर लाग अपने यीशु में विश्वास करे के पड़त, तब परमेश्वर अपने हिन ठीक डगर में डोरिए हैं। जे ई डगर भेटाइत वैन के जीवन आनंद से भर जाइत, काकरे वैन के पाप सक्कू ढोइ जाइत। यीशु हिन जे जे विश्वास करी वही परमेश्वर के ठन पुगना बढ़िया डगर भेटैत हैं, वो सदा दिन के लाग आनंदित रहते। यीशु हिन विश्वास नहीं करुये और नहीं पछुए मनैया ई डगर में नहीं नेंगे सकी। मने सुनी गोचाली ई डगर साकिर बा, मने यमुना नेंगना फिर सहजे नहीं हो। अगर अपने यीशु में विश्वास और भरोसा कर भी कहले से उ ई बढ़िया डगर में अपने हिन डोरिये ही, काकरे उ परमेश्वर के छावा हुईते। अपन पाप के लाग पश्चाताप करी, उ अपने हिन नरक से बचाए के लाग अपन जीवन बलिदान कर देने। अपने पाप के डंडा टीरे टन उ मुँह नहीं, यीशु फे वहीन ग्रहण करही, तब अपने जीवन एकदम परिवर्तन हुई। तब जाके अपने अंधार में नहीं नेंगबी, वो अपने शैतान और पापिन पछ्याइक छोड़ के यीशु हिन किल पछेबी।